देखो, मोर छइयां भुइयां 3 पूरे छत्तीसगढ़ के धरोहर है, पूरे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के धरोहर है। काबर कि ये जब फर्स्ट पार्ट आए रहिस हे, तब ले हमर छॉलीवुड फिल्म इंडस्ट्री के जन्म होए रहिस हे। और सतीश जैन के अंडर काम करे के मौका, अतका बड़ा फ्रेंचाइज मोर छइयां भुइयां मा काम करे के मौका, तो बहुत एक्साइटमेंट रहिस हे। और अब जनता मन के मया दुलार मिलिस हे, और मोर सीन वीन जब आए हे, तब ताली सीटी वीटी बजत हे, तो मैं कमा ले हूँ। ये सबसे बड़े कमाई होथे एक कलाकार बर। पैसा बाद के बात है, जनता के मया दुलार और आशीर्वाद सबसे बड़े कमाई होथे। मैं कमा ले हूँ आज। मोर छइयां भुइयां 1 पार्ट सर जब रिलीज होइस, त आप मन कतेक साल के रहे? 1-1.5 साल के रहे यार, बहुत नाजुक रहे थे। अच्छा, का आप मन सोचे रहे एक दिन मैं भी ये पिक्चर के पार्ट रइहूँ, जो भी बनी? कभी इमेजिन नहीं करे रहूँ। और तब जब छइयां भुइयां जब यूट्यूब में आए रहिस हे, यूट्यूब में देखे रहूँ बड़े होए के बाद, तब कहाँ सोचे रहूँ कि एक आध दिन एकर थ्रीक्वल बनही, सीक्वल नहीं बोलूँ, थ्रीक्वल बोलूँ, थ्रीक्वल बनही और ओमा मैं किरदार करूँ अतका दमदार वाले, कभी नहीं सोचे रहूँ। अच्छा, सुकमा से रायपुर कैसे आए, चलो बताओ, कामा आए हो? हवाई जहाज में आए हो? अब देखो यार, भाई के जीवन अगर खतरा में आया तो गाड़ी तो दबाए पड़ही फुल स्पीड में। कितना स्पीड में आए, बता। नहीं बताऊँ। सर, आपको देखे पड़ही। पिक्चर ला देखे पड़ही, हाँ। सर, आपके मूछा बहुत ज्यादा पसंद करत लोग। एकर क्रेडिट सतीश सर ला जाथे, मूछा क्रेडिट। काबर कि जब मोर कास्टिंग होए रहिस हे फिल्म में, तो तब पूरा दाढ़ी वाड़ी फुल रखे रहूँ मैं केजीएफ टाइप के। हाँ। तो सतीश सर मोला बुलाए रहिस हे, बोलिस कि तोला दाढ़ी की अभी जरूरत है? बोला, नहीं सर, अभी तो जरूरत नहीं है, अभी लुक मैं टेस्ट कर सकत हूँ, चेंज कर सकत हूँ। तो सतीश सर बोलिस कि कली ला अतका लंबा रख दो, पूरा दाढ़ी ला क्लीन कर ले। बोला, ठीक है। जाके क्लीन वीन करा के आए रहूँ, जब नाई ऐसे काटत रहिस हे ना, मेछा रखवात हे, दरोगा के रोल देथे क्या सर? और देखो, मोर अंदाजा सही निकल गया आज। दरोगा के रोल मिलिस हे, और आप मन के बीच में हूँ मैं दरोगा के रूप में। कितना प्रिपेयर करे रहे सर मूवी के लेके, कितना प्रिपेयर? बहुत प्रिपेयर करे रहूँ। मेछा के लुक हो गया, ठीक है, सर से कैरेक्टर क्या है, किरदार क्या है, जो राम नाम है, बहुत भारी नाम है राम, हल्का नहीं है, तो ओकर सेती प्रिपरेशन करे रहूँ। और सर जैसी बोले रहिस कि दरोगा वाले रोल है, तो 6 किलो वेट पुट ऑन करे रहूँ। आप मन अगर मूवी देख लेव तो आप मन ला दिखही मैं बहुत बल्की हूँ, अभी नहीं हूँ, फिल्म में बहुत बल्की हूँ, मोर छाती, कंधा, बाइसेप सब बढ़े हुए हैं। तो 6 किलो वेट मैं बढ़ाए रहूँ, प्योर मसल वेट बढ़ाए रहूँ मैं वो फिल्म में। फिल्म में कुछ आपके मसल बहुत ही कमजोर नजर आ रहे हैं। फिल्म में आपके मसल, बॉडी हाइट एक नंबर है सर। नहीं, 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 वो एकदम ऑथेंटिक है। सलमान भाई पर आरोप लगथे ना, अब हाँ। फिल्म में डुप्लीकेट भी वगैरह लगाथे, अपन बॉडी दिखाथे, वैसे आप मन थोड़े कर रहे हैं। मैं ना आप ला चैलेंज देता हूँ, मोर शुरुआत ले लेके अभी तक जतका फिल्म आए ना, सब्बो फिल्म में मोर फिजिक आप ला अलग दिखही। मोर आदत है, मैं थोड़ा स्पोर्टी पर्सन हूँ, थोड़ा जिम वाले पर्सन हूँ, तो हर किरदार बर ना अपन शरीर ला मैं ऑल्टर करता हूँ। अभी जो फिल्म बर जात हूँ ना, ओमा ऐसे दरोगा वाले रोल नहीं है, तो अपन वेट 6-7 किलो कम कर चुके हूँ। जब छइयां भुइयां होए रहिस हे, तब दरोगा वाले रोल रहिस हे, तो 7-8 किलो बढ़ाए रहूँ। तो आपके भविष्य में कौन सा प्रोजेक्ट है सर? अभी कौन से फिल्म में शूटिंग करे जाओ आप मन? मोर दो ठन अपकमिंग फिल्म है, एक तो मर जाहूँ तोर मया मा और एक ठन है जान लेबे का। और बहुत जल्द मैं एक और फिल्म में जात हूँ, एक हफ्ता बाद, जेकर नाम है बलि। तो फिल्म मन कब तक फ्लोर में आ सकत है सर? हाँ। सर, वो फिल्म मन कब तक फ्लोर में आ सकत है? कब तक हमन सिनेमा घर में देख सकत हन? देखो, जान लेबे का के तो डेट अनाउंसमेंट हो चुके है, 15 अगस्त को आप मन के बीच अवैया है वो फिल्म। और एक और इंटरेस्टिंग आप मन ला मजा के बात बता देता हूँ, ओमा घलो दरोगा हूँ। और ओमा एकदम बेरहम दरोगा हूँ, तो कुछ अलग प्रकार के दरोगा मिलही आप मन ला ओमा। ठीक है सर, दरोगा का रोल कैरेक्टर। आप मन भविष्य में कभी सोच रहे हो कि मोला पुलिस लाइन में जाना है, रियल लाइफ में दरोगा बनना है, पुलिस लाइन में जाना है, सही बनना है, सोच रहे हो कि अपन मन में रहिस का अपन? दरोगा बनना एक बहुत डेडिकेशन के काम है, और जतका भी पुलिस इंस्पेक्टर मन है हमर देश में, फौजी मन है, ओमन ला मैं दिल से धन्यवाद बोलत हूँ। ओमन के कारण हमन चैन से रात को सो के सुबह उठ सकत हन। ओमन ही हमर सुरक्षा के जिम्मेदार है। और मैं कभी नहीं सोचे रहूँ कि मैं अतका पुलिस वुलिस वाला बनूँ या ऐसे करूँ, ये भी नहीं सोचे रहूँ कि बड़ा पर्दा में दरोगा के रोल करूँ। लेकिन दरोगा मन के जो जीवन होथे, दरोगा मन के जो तकलीफ होथे, ओला जनता मन के बीच मोला लाए के अवसर मिले है, तो मैं बहुत सौभाग्यशाली हूँ ये बात बर, और मैं बहुत खुश हूँ। चाय वाले के जो सीन है, बहुत ज्यादा कॉम्प्लीमेंट करे थे पब्लिक मन। कैसे रहिस सर चाय वाले के, मतलब थोड़ा शॉर्ट में बताओ, कैसे रहिस मेरे से? एक्सपीरियंस बताओ। शॉर्ट के तो बहुत कुछ रिवील नहीं करूँ, आप मन आहू तो देखू, ठीक है? यूट्यूब में सब चीज नहीं बताहूँ, टिकट खरीद के आओ फिल्म देखे बर। सर। डायलॉग एक बता देता हूँ कि तै हमर नौकर हस, ऐसे करके विलन बोलथे, तो मोर डायलॉग सुना देता हूँ। मैं वर्दी एकर सेती नहीं पहने हूँ कि तोर असन नेता मन के तरवा चाटव। मैं ये देश के नौकर हूँ, तोर बाप के नहीं। क्या बात है सर। सर, सतीश जैन प्रोडक्शन हाउस में हर किसी का ड्रीम है काम करना। हाँ। सर, जब आप मन ला इनविटेशन आइस या फिर आप काम के लिए ऑफर आइस, तो कैसे फील होत है उस समय? देखो यार, मैं जब ले फिल्म इंडस्ट्री में आया रहूँ, तब ले सिर्फ मैं का, हर एक कलाकार के ड्रीम रहिथे कि एक ना एक दिन सतीश सर के अंडर काम करे के मौका मिल जाए। और देखो, आज मोर वो ड्रीम पूरा हो गया, वो भी अतका दमदार वाले रोल में, ऐसे भी नहीं कि